सेना म कतना ताकत होही। हाँ, हाँ, हाँ। देखत तोहि अक्षय तेहि मारा। तोर अक्षय कुमार पुत्र भी ला ओह मार डारिस। हाँ। अतका बड़े ओखर म ताकत रहिस हवय। हाँ। जारि सकल पुर कीन्ह सिछारा, कहाँ रहा बल गर्व तुम्हारा। ये प्रकार से भैया माता मंदोदरी बार बार समझात हे। हाँ। एक ठी वानर आके पूरा उजाड़ कर दिस वन ला। हाँ। तोर सुंदर पुत्र अक्षय कुमार भी ला मार डरिस। हाँ। अउ पूरा सारी लंका में आग लगा के राख कर दिस। हाँ। तोर बल ताकत कहाँ रहिस ओतका बेरा, हाँ। जेन तैं गरजत हस अभी। हाँ। त एक वानर म अतका ताकत हे स्वामी, हाँ। त बिल्कुल आप मन ओखर से विरोध मत करा। मत करा। ये प्रकार से माता मंदोदरी बार बार समझात हे बड़े भैया। हाँ। बोल भरत के रामचंद्र की जय। जय। कुछ सप्रेम भेंट आय बड़े भैया, राहुल साहू, योगेंद्र साहू, हेमलता साहू, 20 रुपया सप्रेम भेंट दे हे। भगवान मर्यादा पुरुषोत्तम इला सुख शांति से रखे, सद्बुद्धि दे बड़े भैया। सनत कौशिक 20 रुपया सप्रेम भेंट दे हे, भैया भगवान सुख शांति से रखे। स्वर्गीय धर्मेंद्र कुमार साहू, उर्मिला बाई साहू, गोविंद राम साहू सपरिवार 50 रुपया सप्रेम भेंट दे हे। भगवान मर्यादा पुरुषोत्तम इखर परिवार ला सुख शांति से रखे, सद्बुद्धि दे बड़े भैया। राम प्रसाद कौशिक, मीना बाई कौशिक 20 रुपया सप्रेम भेंट दे हे। भैया दीदी मन ला भगवान सुंदर सद्बुद्धि दे, सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे। जय श्री राम। स्वर्गीय रामदेव साहू 20 रुपया सप्रेम भेंट दे हे। भगवान मर्यादा पुरुषोत्तम उनला स्वर्ग लोक म सुंदर स्थान दे, उनला सन्मार्ग के रस्ता म चलावे बड़े भैया। जय श्री राम। भागवत प्रसाद साहू, अध्यक्ष नवधा समिति, स्वर्गीय राम सिंह कौशिक, पूर्व अध्यक्ष नवधा समिति, 50 रुपया सप्रेम भेंट दे बड़े भैया मन। भगवान इला सद्बुद्धि दे, सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे। उमेश कौशिक, बमलेश्वरी कौशिक, शुभम कौशिक, 21 रुपया सप्रेम भेंट दे। भगवान इला सद्बुद्धि दे, चकाचक रखे बड़े भैया। रवि बंधैया, रवि बंधैया 10 रुपया सप्रेम भेंट दे हे। भैया ला भगवान सुख शांति से रखे, सद्बुद्धि दे। नगर निगम के पंप ऑपरेटर, वार्ड क्रमांक 49, 10 रुपया सप्रेम दे भैया। भगवान उनला सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे बड़े भैया। रामानंद कौशिक 10 रुपया सप्रेम भेंट दे बड़े भैया। भगवान सद्बुद्धि दे, उनला सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे। राम स्वरूप कौशिक, गोरे कौशिक, सुखनंदन कौशिक, 21 रुपया सप्रेम भेंट दे हे बड़े भैया मन। भगवान इला सद्बुद्धि दे बड़े भैया। भीम कौशिक 10 रुपया सप्रेम भेंट दे बड़े भैया। भगवान उनला सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे। भावेश कौशिक, दिलेश्वरी कौशिक, 20 रुपया सप्रेम भेंट दे हे। भगवान इला सद्बुद्धि दे, सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे। यही हम मर्यादा पुरुषोत्तम भगवान से कामना करत हन, जम्मो दाता मन के कुल परिवार ला सुख शांति से चकाचक रखे, माता पिता ला सद्बुद्धि दे, सन्मार्ग के रस्ता म चले के प्रेरणा दे बड़े भैया। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। राम राम कहो, चकाचक रहो, जय जय श्री राम। और आपको सप्रेम भेंट है स्वर्गीय श्री ओम प्रकाश साहू जी परिवार की तरफ से, पुष्पराज टेलर सेंद्री और सिद्धि विनायक सेंद्री, तीनों की तरफ से आपको सादर 51 रुपये सप्रेम भेंट। और अभी हमारे बीच मंचस्थ मानस मंडली सिपाही बहुत ही सुंदर राम कथा का रसपान कराए। हम समस्त ग्रामवासी एवं नवधा समिति हृदय से आभारी हैं और इन्हें सम्मान करना चाहते हैं। इन्हें सम्मान करने के लिए मैं श्री कृष्णा कौशिक से आग्रह करूंगा कि आकर के मंचस्थ मंडली को सम्मान प्रदान करें। कृष्णा कौशिक जी। आप लोग ताली बजा करके सम्मान करेंगे। बोल सियावर रामचंद्र की, बोल बजरंग बली महाराज की। इसी सम्मान के साथ मंच देते हुए आगामी मानस मंडली गंगा म्यूजिक ग्रुप लोखंडी, श्री गंगाराम पटेल जी, आपको मंच में स्वागत है। मानस मंच में आए और राम कथा को आगे बढ़ाएं। गंगा म्यूजिक लोखंडी के तत्पश्चात गंगा म्यूजिक ग्रुप, सूरज कोरी जी तैयार रहेंगे। सो रहे, सो रहे, का करते हैं? सो रहे क्या? अभी दिखे बस, सो रहे लगत है। सो रहे क्या? हेलो, ठीक, हेलो। हेलो, हेलो, ठीक, ठीक, हेलो। Hello, hello, hello. Shri Radhe, श्री राधे। जय श्री राम। हेलो। ठीक, ठीक, वन, टू, थ्री, फोर। ठीक। हेलो। हेलो। हेलो, ठीक। श्री राधे। हेलो, हेलो, ठीक। वन, टू, थ्री, फोर। हेलो, ठीक।